ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ, ಇಂದು ಸಿದ್ಧಿಯೋಗದ ಗುರುವಾರ ಮತ್ತು ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಅಪ್ಪಣ್ಣಾಚಾರ್ಯರು ಬರೆದಿರುವುದು ಮತ್ತು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಆಪತ್ತು ಮತ್ತು ದುಃಖಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ. ಶಾರೀರಿಕ ಹಾಗೂ ಮಾನಸಿಕ ಬಲವು ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಚಿಂತಿಸಿದ ಫಲಗಳೆಲ್ಲ ತುಂಬಾ ಬೇಗ ದೊರೆಯುತ್ತವೆ. ರೋಗವು ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಜ್ಞಾನವು ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ರಕ್ತದಲ್ಲಿ ಹಿಮೋಗ್ಲೋಬಿನ್ ಪ್ರಮಾಣ ಕಡಿಮೆ ಇರುವವರು ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ. ಪಪ್ಪಾಯಿಯ ಹಣ್ಣನ್ನು ಸಣ್ಣದಾಗಿ ಕಟ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ನಂತರ ಈ ಪೀಸ್ಗಳನ್ನು ಜೇನುತುಪ್ಪದ ಒಳಗಡೆ ಮುಳುಗಿಸಿ ತಿನ್ನಿ. ಈ ರೀತಿ ಮಾಡುವುದರಿಂದ ರಕ್ತದಲ್ಲಿ ಹಿಮೋಗ್ಲೋಬಿನ್ ಪ್ರಮಾಣ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಚರ್ಮದ ಕಾಂತಿಯೂ ಕೂಡ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಕಾಪಾಡಿರಾಯರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರಾಪ್ಯ ಮೋದತೆ ನಿತ್ಯಂ ಗುರುವರ್ಯ ಪ್ರಸಾದತಃ. ಕವಚಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ಯತೀಂದ್ರಸ್ಯ ಮಹಾತ್ಮನಃ
सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः
कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः
सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः।
कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः। कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः
सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः कवचं श्रीराघवेन्द्रस्य यतीन्द्रस्य महात्मनः सम्प्राप्य मोदते नित्यं गुरुवर्या प्रसादतः।